धन्वंतरी योजना के अंतर्गत सस्ता जेनेरिक दवाई उपलब्ध कराए बर सस्ता दवाई दुकान के सीएम भूपेश बघेल करिस लोकार्पण। लोगन ल बाजार से 70% तक कम रेट म दवाई कराए जाही उपलब्ध। प्रदेश के बेरोजगार युवा मन बर आइस बड़का खुशखबरी। स्वास्थ्य विभाग म सुविधा विस्तार के संग विभाग म 4000 ले जादा पद म भर्ती करे जाए के सीएम भूपेश करिस घोषणा। मुखिया भूपेश बघेल एक बार फेर भाजपा अउ आरएसएस ऊपर करे हे वार। कहिस, भाजपा अउ आरएसएस ला सांप्रदायिक सौहार्द बिगाड़े म हवय मास्टरी। भाजपा ला नइ आवय शासन चलाना, देश के नइ सुधरत हे स्थिति। माध्यमिक शिक्षा मंडल कति ले जारी करे गइस 12वीं पूरक परीक्षा के परिणाम। प्रदेश भर म कुल 1305 छात्र मन देवाए रहिस पूरक परीक्षा, 77% होइन फेल। बस्तर विश्वविद्यालय के नाम महेंद्र कर्मा के नाम म रखे जाए के विरोध म उठिस आवाज। 68 गांव के लोगन अउ छात्र मन अपन 29 प्रकार के मांग ल लेके करिन जमके प्रदर्शन। राजनांदगांव जिला म शराब दुकान म डकैती करइया आरोपी मन तक पहुंचिस पुलिस। गार्ड ल बंधक बना के चोर मन वारदात ल दिए रहिस अंजाम। 5 दिन के भीतर मामला ल सुलझाइस पुलिस। एक कोती जिहां प्रदेश के लोगन मन बर सस्ता दवाई उपलब्ध कराए बर सरकार खोलत हे सस्ता दुकान, त दूसर कोती खुल्ला म फेंक देहे जावत हे दवाई ले भरे कार्टून। कोरबा म फेंकाए हुए मिलिस जीवन रक्षक दवाई के जखीरा। प्रदेश म बाढ़त नशा अउ चरस के कारोबार ऊपर अब पुलिस के दिखत हे सक्रियता। राजधानी म 14 किलो गांजा के संग दू अंतर्राज्यीय तस्कर अउ एक महिला ल पुलिस करिस गिरफ्तार। शरद पूर्णिमा के सूचक अमृत वर्षा के परब शरद पूर्णिमा म प्रदेश के लोगन दिखिस उत्साही, जगह-जगह बांटे गइस खीर के प्रसाद। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ, छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।